बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीवन पल झूठो हो, जण को सुंदर सपनो हो। रात सजी हुई माकरुनी, गुल सुबह जो मुर्कियो हो। अस्सलाम वालेकुम। जो पंहिंजो ज़मीर ॾिसी अवां जी ख़िदमत में हाज़िर आहियां। अवां जे लाइ दुआऊं। तव्हां जिते बि हुजो, आबाद हुजो, हमेशह गुलाब जे गुल जीअं मुस्कुराईंदा रहो। ॾुख अवां खां परे हुजनि ऐं सुख अवां जे हमेशह वेझो हुजनि। साईं मुंहिंजा, अॼु ईद जो भलारो ॾींहुं आहे ऐं हिन ईद जे भलारे ॾींहं ते आउं पंहिंजे मिटनि माइटनि दोस्तनि देश ऐं परदेस में रहंदड़ सभिनी प्यारनि खे दिली ईद मुबारक ॾियां थो। ऐं जिते बि हुजो, आबाद हुजो, ऐं अवां सभिनी खे दिलि जे खुलूस ऐं घर सां दिली ईद मुबारक। साईं मुंहिंजा, अॼु ईद जो भलारो ॾींहुं आहे। ऐं क़ब्रिस्तान में बीठो आहियां। जीअं त ही उहे हस्तियूं आहिनि ऐं उहे असांजा बुज़ुर्ग आहिनि। असांजो पीउ माउ आहे, मिट माइट दोस्त सभु असांजा अहबाब हिते मौजूदु आहिनि। ऐं असांजे फ़र्ज़ में इहो शुमारु आहे त असां हर वक़्तु इन्हनि जे लाइ दुआ आहे मग़फ़रत घुरूं ऐं इन जे लाइ कुल पढ़ूं, जेको असांजे फ़र्ज़ में शुमारु आहे। ऐं पीउ माउ जे भरिसां बीठो आहियां ऐं अॼु भलारो ॾींहुं आहे ऐं इन्हनि खे दिली ईद मुबारक ॾियणु आया आहियूं ऐं इन्हनि जे लाइ दुआ मग़फ़रत घुरी आहे। अल्लाह पाक सॼी दुनिया जो मालिक ऐं ख़ालिक आहे ऐं उहो इंसान खे जीआरे थो, मारे थो ऐं सभु कुझु ॼाणंदड़ सम्झंदड़, दिलनि जा राज़ ॼाणंदड़ सम्झंदड़ उहो ई असांजो अल्लाह पाक आहे। साईं मुंहिंजा, ज़बान जो लहजो ऐं ज़बान हल्की हूंदी आहे, पर के माण्हू उनखे संभाले न सघंदा आहिनि। ऐं असांजो पीउ माउ जेको आहे, वक़्त में ज़माने में उन्हनि ॾुख सूर पाण खे ॾेई ऐं हिन ईद जे ॾींहं ते जॾहिं असीं नंढा हूंदा हुआसीं त असांखे नवां कपिड़ा लटा कपिड़ा ऐं असांजी हर फरमाइश पूरी कंदा, असांखे ख़र्चु ॾींदा। काश उन्हनि जी मोहबत सां, उन्हनि जे प्यार सां अॼु ज़माने में असां विख खणूं था ऐं उन्हनि पंहिंजो तन मन ॾेई असांखे वॾो कयो। उन्हनि जूं जेतिरियूं बि ॻाल्हियूं कजनि ओतिरियूं घटि आहिनि ऐं सभु कुझु उन्हनि ई असांजे लाइ कयो आहे। जीअं त मां तव्हांखे ॿुधायो त ज़बान जो जेको लहजो हूंदो आहे, नरम हूंदो आहे। ज़बान नरम हूंदी आहे, पर के माण्हू उनखे संभाले न सघंदा आहिनि। ऐं ईअं ई के माण्हू आकड़ तकबर वॾाई जे करे पंहिंजा रत जा रिश्ता विञाए छॾींदा आहिनि। पर उहो अल्लाह पाक आहे, उहो मालिक आहे, उहो ख़ालिक आहे, जेको सभिनी खे जीआरे थो, मारे थो। ऐं के माण्हू कंहिंखे माराइण थो चाहे, को माण्हू कंहिंखे माराइण थो चाहे, को माण्हू कंहिंखे किराइण थो चाहे, पर अल्लाह पाक उहो आहे जेको सॼी दुनिया खे हलाइण थो चाहे। अव्हां सां ॻाल्हियूं वरी कॾहिं ॿी वीडियो में कंदासीं। ऐं अॼु दुआ मग़फ़रत घुरण आयासीं ऐं उन्हनि प्यारनि ॾे आयासीं जिन असांजे लाइ रत सत ॾेई ऐं पाण खे तकलीफ़ूं ॾेई ऐं पाण खे ॾुख ॾेई असांजूं ख़्वाहिशूं पूरियूं कयूं। अॼु असांजे फ़र्ज़ में शुमारु आहे, उन्हनि वटि अचूं ऐं उन्हनि जे लाइ दुआ घुरूं। वरी हिकु दफ़ो ॿीहर ऐं सभिनी दोस्तनि मिटनि माइटनि खे, देश ऐं परदेस में रहंदड़ पिनी प्यारनि खे ईद मुबारक ॾींदुसि। इंशाअल्लाह ॿीहर वरी अव्हां जी ख़िदमत में हाज़िर थींदासीं। ऐं हाणे अव्हां खां मोकिलायूं था अव्हां जे लाइ दुआऊं इहे त अव्हां जिते बि हुजो, आबाद हुजो, हमेशह गुलाब जे गुल जीअं मुस्कुराईंदा रहो। ॾुख अव्हां खां परे हुजनि ऐं सुख अव्हां जे वेझो हुजनि। साथ सलामत, अल्लाह निगहबान। जब वक्त नज़ा आए, दीदार अता करना। जब वक्त नज़ा आए, दीदार अता करना। ऐ नूर खुदा आकर
जब वक्त नज़ा आए, दीदार अता करना जब वक्त नज़ा आए। मुजरिम हूँ जहाँ पर का, महशर में बरम रखना। मुजरिम हूँ जहाँ पर का, महशर में बरम रखना। रुसवाए ज़माना हूँ, दामन में छुपा लेना। रुसवाए ज़माना हूँ, दामन में छुपा लेना। मकबूल दुआ मेरी ऐ नूर खुदा करना, जब वक्त नज़ा आए, दीदार अता करना जब वक्त नज़ा आए, दीदार अता करना। चेहरे से जिया पाई, इन चांद सितारों ने। चेहरे से जिया पाई, इन चांद सितारों ने। इस दर्द से शिफा पाई, दुख दर्द के मारों ने। इस दर्द से शिफा पाई, दुख दर्द के मारों ने। आका है उन्हें साबिर, हर दुख की दवा करना, जब वक्त नज़ा आए, दीदार अता करना, जब वक्त नज़ा आए, दीदार अता करना। ऐ सब्ज़ गुंबद वाले मंजूर दुआ करना, जब वक्त नज़ा आए। पाई, दुख दर्द के मारों ने। आका है उन्हें साबिर, हर दुख की दवा करना, जब वक्त